का उद्घाटन करने आ रहे हैं और ये दोबारा छोड़ दिए गए हैं। साथ ही बहुत सुंदर दृश्य इस समय लगता हुआ और मंच की ओर बढ़ते हुए इस समय और बाकी बिठाओ। बीच में जो, जैसा हमने पहले बताया कि ज्योति प्रज्वलित होगी, जो पंडित जी साहिबान हैं, जे मंत्रोच्चारण करके ये काम करवाएंगे। और इस समय बाकी ना बैठते जाओ। तो मैं मंच पे बुला रहा हूं महंत राजेश बिट्टू जी को आगे के कार्यक्रम के लिए। राजेश बिट्टू जी। जी, शुक्रिया। बोलिए शंकर भगवान की। सारे साथी, और पीर खोह् दा इतिहासिक मंदर जामवंत जी दी जेह्ड़ा तपोस्थली ऐ, ओह्दे च माननीय राघव लंगर जी दा बहुत बहुत धन्यवाद। श्री विवेकानंद राय जी, डायरेक्टर टूरिज्म, साढ़े च बैठे दे न। महंत भोलानाथ जी, स्वांखा दे सिद्ध पीठाधीश्वर हमारे बीच में हैं, और साढ़े दीपक अबरोन जी, डॉक्टर साहब, नताशा जी, नरेश कुमार जी, Deputy Director Tourism, Joint Director साहब हैं, और हमारे विवेकानंद चेयर के हेड विवेकानंद जी, विवेक जी, बाकी यहाँ के सारे प्रोमिनेंट लोग हैं। मैं पहले हमारे जो विद्वत मंडल के यहाँ सारे आगे खड़े हैं, पगड़ी पहनवा करके, जो हमारी डोगरा रिवायत है, तो वो पहले मंत्रों उच्चारण के साथ पगड़ी का विधिवत तरीके से पहले वो करें। सूरज जी, पीर साहब। आप देख सकते हैं कि लंगर जी को और विवेकानंद पगड़ी लगाई गई लंगर जी को, और इसके बाद विवेकानंद दास जी को आप देख सकते हैं, इनको भी सम्मानित किया जा रहा है पगड़ी लगा के। और आप देख सकते हैं मंत्र उच्चारण। मंत्र उच्चारण देखिए। मैं पीर साहब के संग श्री विवेकानंद राय। तो आपने देखा, मंत्र उच्चारण के साथ यहाँ पे पगड़ियाँ और सम्मानित किया जा रहा है और काफी पीर साहब, ये सारा इन पंडितों ने मंत्र उच्चारण किया हुआ इन लोगों ने। और ये देखने को दिखाता है कि जम्मू का टूरिज्म, जम्मू के कहीं ना कहीं कल्चरल को, जम्मू के कल्चर हेरिटेज को, और ये जम्मू, अमेजिंग जम्मू के करके ब्रांड करके चला है और ये कहीं ना कहीं यूथ को आगे बढ़ा रहा है। तो इसमें काफ़ी खुशी मिलती है यहाँ के यूथ को। आप देख सकते हैं कि सनातनियों को सम्मानित करने की कहीं ना कहीं प्रथा अब जम्मू में चल पड़ी है, तो ये एक चीज़ अलग से देखने को मिल रही है। काफ़ी खूबसूरत कह सकते हैं इमोशन है। दिन गै ब्याह करन जम्मू च आए हे ते जम्मू दी कुड़ी ऐ पार्वती गौरा, राजा हिमाचल, मां नैना देवी दी बेटी, लेकिन जम्मू दी कुड़ी ही जेह्दे कन्नै भगवान शंकर दा सुद्धमहादेव ब्याह होया। छोटे जवाई राजा भगवान कृष्ण ने कि जेह्ड़े जामवंत कन्नै इत्थै युद्ध होने बाद जामवंती कन्नै जेह्ड़ा विवाह होया। मैं इस गाथा गी कन्नै कन्नै चलांदा रवां, लेकिन कर ॐ जनेन यदमयन्ददेवानि धर्माणि नंदी नंदी संतगणाधिराज सहितां श्री विश्वनाथं प्रभो काशी श्रेया सदा मङ्गलम्। सेवन्तिकामकुलजं बकपाटलाभि पुन्नागजातिकरवीररसालपुष्पे बिल्वप्रभालतुलसीदलमञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालो भवानि च पुष्पाञ्जलि मया दत्तो गृह्णाम परमेश्वर। पुष्पाञ्जलिं समर्पयामि। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। सहनौ भवतु, सहनौ भुनक्तु, सह वीर्यं करवावहै, तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्तिः, शान्तिः, शान्तिः। शान्तिर्भवतु। ॐ धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों में सद्बुद्धि विश्व का कल्याण हो। भारतवर्ष महान हो। गौ माता की जय हो। धरती माता की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। यज्ञ भूमि की जय हो। गंगा मैया की जय हो। बोलो काल हर, कष्ट हर, दुख हर, दरिद्र हर, बोलो वीर बजरंगी हर हर। शिव शंभो। बोलो शंकर भगवान की जय। श्री करण नाथ जी, डायरेक्टर टूरिज्म। कमलप्रीत जी, तहसीलदार जम्मू, मैं आखगा कि मैं दिक्खी निं सकेआ तुसें, कि ओह् बी अग्गें आङन। और करण जी, तुस अंग वस्त्र जी अग्गें गै कर, तुस बैठो। बोलिए शंकर भगवान की। मैं गुजारिश करगा कि अस मेले, राघव लंगर जी, एह् पैह्ला दिन ऐ और कल जेह्ड़ा साढ़ा कोई 60 तो 70 हजार लोकें आने दा जेह्ड़ा अनुमान पिछला ऐ कि तुसें उस दिन जरूर आना ऐ, जिस दिन दंगल भी होना ऐ। मैं सबसे पहले डायरेक्टर टूरिज्म से कहूंगा कि वो आए और अपने विचार रखें। बहुत बड़ा योगदान जो है इस डिपार्टमेंट का हमारे साथ रहता है और इस बार और चार चांद जो लगे हैं, तो मैं इनका धन्यवाद देना चाहता हूँ। और आप अपने डिवकॉम साहब और बाकी सिविल सोसाइटी के सारे लोग, पीर खोह मंदिर से जुड़े हुए जो लोग भी हैं और बाकी सारे जो भी श्रद्धालु उपस्थित हैं, पिछले वर्षों की भांति इस साल भी हम लोग महाशिवरात्रि का पर्व काफ़ी बृहद स्तर पे मना रहे हैं। महाशिवरात्रि कल है, आज हम एक जो कार्यक्रम हमारे आगे 3-4 दिनों तक चलने वाले हैं, उनका उद्घाटन है डायरेक्टरेट ऑफ टूरिज्म जम्मू की तरफ से, J&K tourism department. और मैं अपने पूरे साथियों की तरफ से, काफ़ी लोग हैं, हमें पता है कि पिछले 4-5 दिनों से या हफ्ते 10 दिनों से हम लोग इस काम में लगे हुए थे, उनकी तरफ से आप सभी लोगों को बहुत बहुत धन्यवाद इस कार्यक्रम को सफल बनाने के लिए। एक बार फिर से आप सभी लोगों को महाशिवरात्रि की बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं। और मैं धन्यवाद देगा इत्थूं दी पुलिस दा, डिपार्टमेंट दा, ट्रैफिक दा, जि'नें जि'नें जि'यां गलाया इ'यां होआ। लेकिन साढ़े च जेह्ड़े लोक बी इत्थै अज्ज अस शुरुआत बेल्लै आए दे आं, मैं चाह्ङ कि अस पैह्लें डाक्टर साहब गी सुनचै, ओह्दे बाद डाक्टर साहब, जेह्ड़े मेले इस बारी होआ दे न, थोह्ड़े अलग न कि पिछली बारी कोला अज्ज इ'यां लगदा कि मेला अज्ज पैह्ला दिन जिसलै शुरू होआ ऐ, ते पिछली बारी लग्गा दा हा कि असें जिसलै इस प्रांगण च करा दे, ते माननीय संजीव वर्मा जी ने एह् गल्ल आखी कि तुस हर साल टैंट लांदे हो, तो मैं चाहता हूँ कि यहाँ पक्का एक थिएटर टाइप बने। ओह्दे वास्तै साढ़े पैसे उ'नें सैंक्शन कीते, जेह्ड़ा डिपार्टमेंट टूरिज्म कोल जेह्ड़ी चिट्ठी साढ़ी आई दी ऐ कि अस इसी शैड बनाइयै और एह्दा इक अच्छा रूपरेखा त्यार करचै। म्युनिसिपल कारपोरेशन दे स्थानीय कारपोरेटर साहब दा बड़ा बड्डा इक एह्दे च योगदान रौंह्दा ऐ। दोए कारपोरेटर जेह्ड़े साढ़े च बैठे दे न और बाकी जेह्ड़े अमित जी ने जि'यां रिलीजियस टूरिज्म गी बढ़ावा देने वास्तै, मंदरें दे रक्ख रखाव वास्तै, स्मार्ट सिटी अंदर जेह्ड़े साढ़े मंदर आंदे न, स्मार्ट सिटी दा जेह्ड़ा प्रोजेक्ट ऐ, ओह् जेह्ड़े पराने हेरिटेज मंदर ने, उ'नेंगी कि'यां रक्ख रखाव करी सकचै। साढ़े च नारायण दत्त जी, अग्गें आओ। नारायण दत्त जी ने डीडीसी दे मैंबर ने बिलावर तों, और मैं इ'नेंगी स्पैशल एह् गल्ल आखी, मेरा बड़ा निक्का अजीज बी और प्यार बी बड़ा करने, इक टीम ऐ सर। तो मैं इ'नेंगी आखेआ कि तुसें उस दिन आना ऐ, असें 2 मिंट सुकराला दी बी गल्ल करी लैनी ऐ बिलावर दी। बिच जगह देओ अमित जी, आओ ना, पैह्लें करण जी, अस इ'नेंगी, महाराज, नारायण जी, ए नारायण जी, 1 मिनट, जाओ। करण जी, हाँ, बस। बाकी सारे साथी जेह्ड़े बाहर न, अंदर आई जाओ प्लीज। पंडित जी, अंदर आओ। जोरदार ताड़ियें कन्नै अभिनंदन करदे होई मैं डाक्टर साहब गी आखगा कि ओह् आन और अपना जेह्ड़ा मैसेज ऐ, सानूं मेला शुरू करने दा इक आदेश देन, ताकि अस मेले गी परिपूर्ण कराई सकचै। डाक्टर राघव लंगर जी, जोरदार ताड़ियें कन्नै अभिनंदन तुस कर लो। मैं सब कोला पैह्ले साढ़े इद्धर मौजूद साढ़े बड्डे पीर साहब, उं'दा अभिनंदन करना ते उं'दे कन्नै पीठाधीश्वर, साढ़े सारे जेह्ड़े महान विभूतियां, साढ़े महंत साहब इद्धर आए दे न, उं'दा सब गी तुसें मैं शत शत नमन करना अज्ज इस पावन धरती उप्पर। ते कन्नै अज्ज दे मेले दे जेह्ड़े आयोजक न, ओह्दे च साढ़े महंत बिट्टू जी, जिन्हां ने पूरा इनिशिएटिव कीता ते असें उन्हां ने इक एह्दा इतिहास दस्सियै इक प्रेरणा बी दित्ती कि किन्नी एह् पावन धरती ऐ, एह् तपस्थली रेह्दी ऐ जामवंत जी दी, ते पीर खूह मंदिर दा, इस पूरे टैंपल कॉम्प्लैक्स दा जिसलै इन्हां ने इतिहास दस्सेआ ते पता लग्गेआ कि किन्नी बड्डी धरती साढ़े इद्धर जम्मू च, किन्ने किन्ने साढ़े जेह्ड़ी प्राचीन इतिहास ऐ ते उसी जेह्ड़ा ऐ अग्गें लेआना बड़ा जरूरी ऐ। मैं शुक्रिया अदा करना डायरैक्टोरेट ऑफ टूरिज्म दा, डायरैक्टर टूरिज्म, उं'दी पूरी टीम दा, जिन्हां ने अज्ज कार्यक्रम दे आयोजकें दे कन्नै मिलियै इन्ना अच्छा 4 दिवसीय महाशिवरात्रि उप्पर एह् पूरा फैस्टिवल जेह्ड़ा अज्ज आयोजित कीता ऐ। एह्दे च सीरीज ऑफ अग्गें इवेंट्स होगे, लोक आन, जगह जगह तों आन, पूरे जम्मू सूबे तों आन, बाहर तों बी जेह्ड़े साढ़े यात्री आंदे न, श्रद्धालु आंदे न, ओह् बी आन, ओह् बी दिक्खन कि एह् तवी दे कंढे उप्पर एह् जेह्ड़ी एह् पावन धरती ऐ, ओह् किन्नी सुंदर ऐ ते किन्ना ओह्दा प्राचीन इतिहास ऐ। ते इद्धर आइयै ब्लैसिंग्स बी लैन अपनियां, और साढ़ा जेह्ड़ा कल्चर ऐ, साढ़ा जेह्ड़ा प्राचीन पूरी जगह दा म्हत्तव ऐ, उसी बी समझन। अज्ज जरूरत ऐ कि साढ़ी जेह्ड़ी यंग जनरेशन ऐ, उसी पता लग्गे साढ़े जेह्ड़ा मूल ऐ, ओरिजिन ऐ, ओह्दे बारे च, इस धरती दे बारे च पता लग्गे। ते ओह्दे आस्तै बड़ा जरूरी ऐ कि जेह्ड़ा साढ़ी कल्चरल हैरीटेज ऐ, उसी अस प्रिजर्व रखचै। ते एह् जेह्ड़े महान विभूतियां न अज्ज इद्धर आई दियां, उं'दे सानिध्य च असें बी मौका मिले कि अच्छा कम्म अग्गें करी सकचै, और उं'दी गाइडेंस और उं'दी जेह्ड़ी ऐ अच्छी प्रेरणा सानूं हमेशा बी मिलदे रहे। महादेव दा आशीर्वाद बने दा रहे सब दे उप्पर, जम्मू सूबे च खुशहाली, तरक्की जेह्ड़ी ऐ ओह् आए, और पूरी जेह्ड़ी ऐ सुख समृद्धि, सारे लोकें दी, सारे घर परिवार दी सुख समृद्धि आए, और सब दा जेह्ड़ा ऐ कल्याण होए साढ़े सभी नागरिकें दा। मैं एह् बी तुसें दस्सना चाह्न्नां कि गौरमैंट जेह्ड़ी साढ़ी जम्मू कश्मीर यूनियन टेरिटरी दी गौरमैंट ऐ, ओह्दा खास जेह्ड़ा ऐ अज्ज फोकस ऐ साढ़े जिन्ने बी रिलीजियस टूरिज्म दे सर्किट न, साढ़े जिन्ने बी ऐसे प्राचीन म्हत्तव दी जेह्ड़ी जेह्ड़ी लोकेशंस न, जिन्ने फैस्टिवल्स न, उ'नें नूं अस अच्छे तरीके कन्नै मनाचै और अपनी आने आह्ली पीढ़ी गी बी जागरूक रखचै कि केह् साढ़ा इतिहास ऐ, ताकि एह् वैल्यूज साढ़ी जेह्ड़ियां न ओह् प्रिजर्व रौह्न। ते ओह्दे आस्तै ते पूरा इक प्रोग्राम ऑनरेबल एलजी साहब ने अनाउंस कीते दा ऐ, उसी अप्रूव कीते दा ऐ। ओह्दी श्रृंखला च पिछले साल च असें पूरे प्रोग्राम चलाने सी, सीरीज ऑफ प्रोग्राम चलाने सी, केह् रजौरी, केह् पुंछ, चनाब वैली, रामबन, डोडा, किश्तवाड़, साढ़े सारे जेह्ड़े फोर्ट्स न, उं'दे सब दे उप्पर असें तरह तरह दे मेले, कल्चरल फैस्टिवल्स जेह्ड़े करने सी। ओह् फैस्टिवल्स दे कन्नै कन्नै साढ़े जेह्ड़े प्राचीन इद्धर दे कलाएं न, साढ़े जेह्ड़ा नृत्य ऐ, साढ़े वाद्य यंत्र न, उ'नें गी प्रमोट करना ओह्दा इक मैसेज ऐ, ओह्दा इक मकसद ऐ। क्योंकि तुस जानदे ओ कि कोविड दी सैकेंड और थर्ड वेव दे कारण अस जेह्ड़ा ऐ ओह् गैदरिंग दी रिस्ट्रिक्शन चलदे अस नेईं करी सके। मिगी हून पूरा विश्वास ऐ कि महादेव दे आशीर्वाद कन्नै अस लोक हून आने आह्ले जेह्ड़ा एह् फाइनेंशियल ईयर ऐ, एह् सारे अपने प्रोग्राम्स जेह्ड़े सी ओह् मुकम्मल करगे। और इक जम्मू जेह्ड़ा ऐ ओह् वैसे बी इक कल्चर दा, जि'यां महंत जी ने आखेआ, इद्धर एह् ते सारे रिलीजन, सारे टाइप दे कल्चर दा इक बेसिकली इक स्थली ऐ, अमालगामेशन पॉइंट ऐ, जिद्धर आइयै सारे कल्चर ते रिलीजन आइयै मिलदे न ते उसी इक अपना इक मकाम मिले साढ़े इस सूबे गी, साढ़े शैह्र गी, इस प्रांत गी। मिगी पूरा विश्वास ऐ कि अज्ज जेह्ड़ी महान विभूतियां इद्धर आई दियां न, साढ़े जिन्ने बी जनप्रतिनिधिगण न, उं'दी बी गाइडेंस और सपोर्ट जेह्ड़ी ऐ शाना बशाना मिला दी ऐ। ते साढ़े जेह्ड़े सारे एह् पूरा डुग्गर देश दे साढ़े जिन्ने बी आए दे न अज्ज संभ्रांत नागरिक, उं'दा सब दा जेह्ड़ा ऐ आशीर्वाद मिलगा, सपोर्ट मिलगा और अस सारे मिलियै जेह्ड़ा ऐ इस ऐसे फैस्टिवल्स गी अग्गें बी करदे रौह्गे। जय हिंद, जय भारत, जय माता दी।